बंधु माने आज मु आपण मानकु अस्तवृक्ष विषय किछि कहिबाकु जाउछि। तेबे बंधु माने अस्तवृक्षटी एक एपरी वृक्ष जहाकु आमे जदि घर आखपाखरे केउठारु देखिदेउ तेबे ताकु तुरंत उपाड़ी देई फोपाड़ी देई थाउ, कारण एहा एक विशाल वृक्ष होइथाए। एहा व्यतीत अनेक लोक माने एहा मध्य भाबंती जे अस्तवृक्षरे भूत प्रेत माने बास करिथांती। सेथिपई आमे जदि घर पाखरे एही गछकु देखिथाउ तेबे ताकु तुरंत ही उपाड़ी फोपाड़ी देई थाउ। तेबे बंधु माने कोन आपण माने भी केबे एपरी करिसंती कि कोन आपण माने अस्वस्थ वृक्षर महत्व विषय जानिछंती कि? तेबे कोन आपण एहा जानिछंती जे एही अस्वस्थ वृक्षटी आपणकर अनेक प्रकारर समस्या को समाधान कर देई पारे। एमिति कि आपण जहा भाबिबे मध्य पारि नथिबे सेही भली समस्या के मध्य एही अस्तवृक्षटी समाधान करिदेबो। तेबे बंधु माने जेतेबेले आपनक जीवन रे एक एपरी समय आसी थाए जेतेबेले कि भाग्य आपनकर साथ देई न थाए, आपनक पई सबु बाट गुड़िक बंद हो जाई थाए, आपनक मनरे कौनसी भी उपाय एवं बाट न देखा देई थाए, सेतेबेले एही अस्वस्थ वृक्षर शरण नेइले ही आपनकर सबु समस्यार समाधान हो जाई थाए। पुनर्बार आपनकु आपनकर भाग्यर साथ मिली थाए। बंधु माने कोन आपण माने जानिछंती एही कलिजुगरे एही अस्वस्थ वृक्ष को साक्षात देव वृक्ष बोली मना जाई थाए, कारण एही अस्वस्थ वृक्ष रे 33 कोटी देवी देवतांकर वास होई थाए। तेबे बंधु माने काहेकि शास्त्र रे एही अस्वस्थ वृक्षर एते महत्व रहिछि एवं आपण कोन जानिछंती जे एही अस्वस्थ वृक्ष को छुईले एपरी केउ मंत्र कहिबा द्वारा आपनकर समस्त मनस्कामना समस्त अभिलाष पूर्ति हेई थाए। एहा व्यतीत अस्वस्थ वृक्षर पूजा काहेकि करा जाई थाए एवं अस्वस्थ वृक्षर पूजा करिबा द्वारा आपन को केउ सब फल लाभ होई थाए। एहा व्यतीत जेउ व्यक्ति माने कहिथांती जे अस्वस्थ गच्छरे भूत प्रेत माने बास करिथांती, एही कथार केते सत्यता रहिछि एवं एपरी केउ कर्म रहिछि जाहाकु कि भूल रे भी मध्य आपण अस्वस्थ गच्छ मूल रे करिबा अनुचित अटे। तेबे एसबु विषय रे जानिया पई भिडियोटी को शेष पर्यंत निश्चय देखंतु एवं वीडियो को लाइक करी चैनल को सब्सक्राइब कर दियंतु एवं कमेंट बॉक्स रे भक्ति और श्रद्धार सहित जय श्री विष्णु निश्चय लिखंतु। बंधु माने एही अस्त गछ को कली जुगर साक्षात देववृक्ष बोली मना जाई थाए। श्रीमद् भागवत गीतार श्लोक साक्षात श्री कृष्ण निजे एहा कहिसंती जे मु वृक्ष रूप रे एही धराधाम रे अवतरण करिछि, जहाकि अस्त गछ अटे। अस्वस्थ गछटी साक्षात भगवान श्रीकृष्णकर स्वरूप अटे। एहा व्यतीत जदि आपण श्रीमद् भागवत को मन देई निरीक्षण करी पढ़िबे तेबे एहा आपण भल भावरे जानि परिबे जे अस्वस्थ गछर मूल रे भगवान ब्रह्मा, मध्य भागरे भगवान विष्णु एवं अस्वस्थ गछर अग्र भागरे भगवान शिवशंकर वास करिथांती एवं लक्ष्मी नारायण साक्षात रूपरे अस्वस्थ वृक्षरे निवास करिथांती। केवल श्रीमद् भागवत गीतारे ही नुहे, स्कंदन पुराण रे मध्य स्वयं भगवान एहा उल्लेख करिसंती जे जेउ अस्वस्थ गछर चेररे भगवान विष्णु, अस्वस्थ गछ शरीर रे भगवान श्रीकृष्ण, डालरे भगवान नारायण, अस्वस्थ गछर पत्र रे भगवान श्रीहरि एवं अस्वस्थ गछर फलरे समस्त प्रकारर देवी देवतांकर वास होइथाए। तेणु एही अस्वस्थ गछटी ही एही कलिजुगरे सबु लोकमानंकर मंगल पई भगवान एही वृक्ष को धराधाम रे अवतरण कराइछंती एवं आमर हिंदू धर्म ग्रंथ गुड़िकरे मध्य एहा उल्लेख करा जाइछि जे अस्वस्थ गछर पूजा करिबा द्वारा आपनकर समस्त प्रकारर मनस्कामना पूर्ण होइथाए। तेबे बंधु माने जेउ व्यक्ति माने कुहंती जे अस्वस्थ गछ मूल रे भूत प्रेत माने वास करंती, तेबे से माने जानि रखिबा उचित जे सप्ताहर केवल गोटे दिन एपरी होइथाए जेउ दिन अस्वस्थ गछरे दारिद्रता वास करिथाए। सेही दिनटी होउची रविवार। रविवार दिन अस्त गछरे दारिद्रतार वास होइथाए, जेउ कारणरु कि शास्त्र रे मध्य रविवार दिन
ଅସୁସ୍ଥ ଗଛକୁ ପୂଜା କରିବା ବର୍ଜିତ ଅଟେ। ତେଣୁ ସେଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ କେବେ ବି ରବିବାର ଦିନ ଅସ୍ତ ଗଛ ମୂଳରେ ଜଳ ଅର୍ପଣ କରି ବା କିମ୍ବା ଅସୁସ୍ଥ ଗଛକୁ ପୂଜା କରିବା ଅନୁଚିତ ଅଟେ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଯଦି ଆପଣଙ୍କ ଘରର କାନ୍ଥରେ କିମ୍ବା ଆପଣଙ୍କ ଘରର ଆଖପାଖରେ କେଉଁଠାରେ ଅସୁସ୍ଥ ଗଛ ରହିଛି ଏବଂ ଆପଣ ତାକୁ କାଟିଦେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତେବେ ଆପଣ ରବିବାର ଦିନ ସେହି ଗଛଟିକୁ ବା ସେହି କାର୍ଯ୍ୟଟିକୁ କରିପାରିବେ। ରବିବାର ବ୍ୟତୀତ ସପ୍ତାହର ଅନ୍ୟ କୌଣସି ଦିନରେ ଆପଣ ଏହି କାର୍ଯ୍ୟ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ରବିବାର ଦିନ ଆପଣ ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଗୃହରୁ ଦାରିଦ୍ର୍ୟତାର ନାଶ ହୋଇଥାଏ। ଶାସ୍ତ୍ରରେ ଉଲ୍ଲେଖ ଅଛି ଯେ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ନିଜ ଜୀବନର କାଳ ମଧ୍ୟରେ କମ୍ ସେ କମ୍ ଗୋଟିଏ ଅସ୍ତ ଗଛ ଲଗାଇବା ଉଚିତ। ମାତ୍ର ଏହି କଥାର ସର୍ବଦା ଧ୍ୟାନ ରଖିବେ ଯେ ଅସୁସ୍ଥ ଗଛକୁ ଆପଣ ସର୍ବଦା ଘରଠାରୁ ଅନେକ ଦୂରରେ ଲଗାଇବା ଉଚିତ ଏବଂ ଭୁଲରେ ବି ମଧ୍ୟ ଯେପରି ଆପଣଙ୍କ ଗୃହ ଉପରେ ଅସ୍ତ ଗଛର ଛାଇ ନ ପଡ଼ୁଥାଏ ସେଥିପ୍ରତି ଆପଣ ବିଶେଷ ଧ୍ୟାନ ଦେବା ଉଚିତ। ଏବଂ ଆମେ ଯଦି ବିଜ୍ଞାନ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ମଧ୍ୟ ଦେଖିବା, ତେବେ ବି ଅସ୍ତ ଗଛଟି ମଧ୍ୟ ଆମ ପାଇଁ ଲାଭକାରୀ ହୋଇଥାଏ। କାରଣ ଯେତେ ପ୍ରକାରର ବୃକ୍ଷଲତା ରହିଛି ସେଥିମଧ୍ୟରୁ ଅସ୍ତ ବୃକ୍ଷ କେବଳ ଗୋଟିଏ ମାତ୍ର ବୃକ୍ଷ ଅଟେ, ଯିଏକି 24 ଘଣ୍ଟା ଆମକୁ ଅମ୍ଳଜାନ ପ୍ରଦାନ କରିଥାଏ, ଯେତେବେଳେ କି ଅନ୍ୟ ବୃକ୍ଷମାନେ ଆମକୁ 12 ଘଣ୍ଟା ହିଁ ଅମ୍ଳଜାନ ଦେଇଥାନ୍ତି। ଏହା ବ୍ୟତୀତ ଅସୁସ୍ଥ ବୃକ୍ଷରେ ଅନେକ ଔଷଧୀୟ ପଦାର୍ଥ ମଧ୍ୟ ମିଳିଥାଏ, ଯାହା ଅନେକ ଗୁଡ଼ାଏ ରୋଗକୁ ମଧ୍ୟ ନିବାରଣ କରିପାରେ। ତେବେ ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣ ରବିବାରକୁ ଛାଡ଼ି ଅନ୍ୟ କୌଣସି ଦିନରେ ଅସୁସ୍ଥ ଗଛକୁ କାଟିବା ପାଇଁ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ। ତେବେ ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ପିତୃପୁରୁଷମାନଙ୍କୁ ଅନେକ କଷ୍ଟ ଭୋଗ କରିବାକୁ ପଡ଼ିଥାଏ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ବଂଶ ବୃଦ୍ଧିରେ ମଧ୍ୟ ଅନେକ ବାଧା ସୃଷ୍ଟି ହୋଇଥାଏ। ମାତ୍ର ଯଦି ଆପଣ ଅସୁସ୍ଥ ଗଛକୁ କାଟିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତେବେ ନିୟମ ପୂର୍ବକ ପୂଜା କରି ତାପରେ ଆପଣ ଏହାକୁ କାଟିବା ଉଚିତ। ତେବେ ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିନେବା ଅସୁସ୍ଥ ଗଛକୁ କିପରି ପୂଜା କରିବା ଉଚିତ ଏବଂ ଆପଣ ଅସୁସ୍ଥ ଗଛକୁ ପୂଜା କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ କେଉଁ ସବୁ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ। ତେବେ ବନ୍ଧୁମାନେ, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ପୂର୍ବରୁ ହିଁ କହିସାରିଛି ଯେ ସପ୍ତାହର ରବିବାରଟିକୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ଆପଣ ଅନ୍ୟ 6ଟି ଦିନ ଗୁଡ଼ିକରେ ଅସୁସ୍ଥ ଗଛକୁ ପୂଜା କରିପାରିବେ ଏବଂ କୌଣସି ଦିନ ଶନିବାରରେ ଅମାବାସ୍ୟା ପଡ଼ିଥାଏ ତ ସେହି ଦିନଟିରେ ଆପଣ ଅସୁସ୍ଥ ଗଛ ମୂଳରେ ଭଗବାନ ହନୁମାନଙ୍କୁ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରିଥାନ୍ତି ଏବଂ ହନୁମାନ ଚାଳିଶାର ପାଠ କରିଥାନ୍ତି, ତ ଆପଣଙ୍କ ଗୃହର ସମସ୍ତ ସମସ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ଦୂର ହୋଇଥାଏ। ବନ୍ଧୁମାନେ, ଅମାବାସ୍ୟା ଦିନ ବିଶେଷ ରୂପରେ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ସହିତ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀ ମଧ୍ୟ ଅସୁସ୍ଥ ଗଛରେ ନିବାସ କରିଥାନ୍ତି। ତେଣୁ ସେଥିପାଇଁ ଯଦି ଆପଣ ଅମାବାସ୍ୟା ଦିନ ଅସୁସ୍ଥ ଗଛ ନିକଟରେ ଓଁ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ ଏହି ମନ୍ତ୍ରର ପାଠ କରନ୍ତି, ତେବେ ଆପଣଙ୍କୁ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ ଏବଂ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଗୃହରେ ସ୍ଥାୟୀ ରୂପେ ନିବାସ ହୋଇଥାଏ। ଏବଂ ପଦ୍ମ ପୁରାଣରେ ମଧ୍ୟ ଏହା ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି ଯେ ଯଦି କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ଅସୁସ୍ଥ ଗଛକୁ ଛୁଇଁ ତାଙ୍କର ପରିକ୍ରମା କରନ୍ତି, ତେବେ ଏହା ଦ୍ୱାରା ଉତ୍ତମ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଆୟୁ ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧି ହୋଇଥାଏ। ତେବେ ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣମାନେ ଯଦି କୌଣସି ରୋଗରେ ପୀଡ଼ିତ ଅଛନ୍ତି ଯାହାକି ଭଲ ହେଉନାହିଁ ଏବଂ ଆପଣ ସର୍ବଦା ଅସୁସ୍ଥ ରହୁଛନ୍ତି, ତେବେ କିଛି ନହେଲେ ଆପଣ ଅସୁସ୍ଥ ଗଛକୁ ଛୁଇଁ ପ୍ରଣାମ କରି 5 ଥର ପରିକ୍ରମା କରିବା ଉଚିତ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ଅନେକ ଗୁଡ଼ାଏ ପାପ ନାଶ ହୋଇଥାଏ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଯଦି ଆପଣ ରବିବାରକୁ ଛାଡ଼ି ଅନ୍ୟ ଦିନ ଗୁଡ଼ିକରେ ଏହି ଗଛରେ ଜଳ ଏବଂ କ୍ଷୀର ଅର୍ପଣ କରନ୍ତି, ତ ଆପଣଙ୍କ କୁଣ୍ଡଳୀରେ ସମସ୍ତ ଗ୍ରହମାନଙ୍କର ଖରାପ ସ୍ଥିତି ଗୁଡ଼ିକ ଠିକ୍ ହୋଇଯାଇଥାଏ। ଆପଣଙ୍କୁ ନବଗ୍ରହଙ୍କର ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଥାଏ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଦୁର୍ଭାଗ୍ୟର ନାଶ ହୋଇ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟର ସାଥ ମଧ୍ୟ ମିଳିଥାଏ। ଶାସ୍ତ୍ରରେ ମନାଯାଇଛି ଅସୁସ୍ଥ ଗଛରେ ଦେବୀ ଦେବତାମାନଙ୍କର ବାସ ହୋଇଥାଏ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଶାସ୍ତ୍ରରେ ମଧ୍ୟ ଏହା ଉଲ୍ଲେଖ କରାଯାଇଛି ଯେ ଅସୁସ୍ଥ ଗଛରେ ପିତୃପୁରୁଷମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ବାସ ହୋଇଥାଏ। ତେବେ ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣ ଯଦି କୌଣସି ତୀର୍ଥ ଯାତ୍ରା କରିପାରୁନାହାନ୍ତି, ତେବେ ଆପଣ ଯଦି ଅସୁସ୍ଥ ଗଛକୁ 11 ଥର ପରିକ୍ରମା କରନ୍ତି, ତେବେ ଆପଣଙ୍କୁ ତୀର୍ଥଯାତ୍ରାର ପୁଣ୍ୟ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଥାଏ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଶନିଙ୍କର ବକ୍ର ଦୃଷ୍ଟିର ଶିକାର ଅଛନ୍ତି,
तो सही व्यक्ति माने जदि शनिवार दिन अस्वस्थ गछ मूल जल एवं कंचा क्षीर अर्पण करी सरिष तेलर एक दीप प्रचलन करती तेबे सेमानंकु शनि दशा ठारो मुक्ति मिलिथाए एवं एहा सहित आपण ओं नमः शिवायर गोटिए माला मध्य जप करंतु तेबे मध्य आपनकु शनि दशा ठारो मुक्ति मिलिथाए। तेबे बंधु माने आपण माने जदि प्रत्येक दिन रविवार व्यतीत अन्य दिन गुड़िकरे प्रतिदिन संध्या समय अस्त गछ मूल एक दीप प्रचलन करती तेबे बंधु माने जेते बड़ समस्या होइथाउ सही समस्या गुड़िक आपणक जीवनरू ताहा दूर हो जाइथाए एवं आपणक गृहर समस्त नकारात्मक शक्ति गुड़िक मध्य नष्ट हो जाइथाए। शास्त्र रे अस्वस्थ गछकु वृक्ष मानक मध्यरे राजा एवं मनुष्य मानकर सबुठारु बड़ मित्र बोली मध्य वर्णना करा जाइछि। तेबे आपण जेते बड़ समस्या रे घेरी रहिथांतु ना काहेकि आपणकु कोनोसी रास्ता देखा जाउ नाही एवं आपण निज भितरे निराशा अनुभव करुछंती तेबे आपणकु एही अस्त गछकु ही रक्षा करि परिबो। जदि आपण श्रद्धा एवं भक्तिर सहित अस्वस्थ गछकु छुई ता निकटरे बसी ओं नमः शिवाय एवं ओं नमः भगवते वासुदेव मंत्रर जप करती तेबे अल्प किछि दिन मध्यरे आपणकु सबु समस्या ठारो मुक्ति मिल जाइथाए। जदि आपणक घरर कोनोसी सदस्य सबुबेले रोगरे पीड़ित रहुछंती तेबे आपण तांकर तकिया तଳରେ अस्वस्थ गछर चेर रखि दियंतु देखिबे जेते बड़ रोग हेले मध्य ताहा भल हो जाइथाए। तेबे बंधु माने निज जीवन रे चमत्कारी लाभ देखिया पई जदि चाहुछंती तेबे आपण अस्वस्थ गछ मूल रे बसी अस्वस्थ गछर 11टी पत्र नियंतु एवं सेही पत्र उपरे लाल चंदन रे जय श्रीराम लेखंतु एवं सेही पत्र गुड़िकरे गोटिए माला प्रस्तुत करी सेही माला को आपण हनुमान को अर्पण करंतु। एपरी करिबा द्वारा आपनकर समस्त प्रकारर संकट एवं दोष गुड़िकर नाश होइथाए। बंधु माने पूर्णिमा दिन सकाळ 10टा समय रे माता लक्ष्मी निजे अस्वस्थ गछर परिक्रमा करिया पई आसीथांती। जदि आपण दारिद्र्यता को नै कष्ट रे अछंती एवं माता लक्ष्मीकर कृपा प्राप्ति करिया पई चाहुछंती तेबे आपण प्रत्येक मासर पूर्णिमा तिथि दिन सकाळ 10टा समय रे जल एवं कंचा क्षीर रे अस्वस्थ गछ को अभिषेक करंतु एवं अस्वस्थ गछ को फूल फल एवं नैवेद्य अर्पण करी माता लक्ष्मीकर कौनसी बीज मंत्र को पाठ करिबा उचित। आपण को माता लक्ष्मीकर गोटिए मंत्र माळ जप करंतु एवं अस्वस्थ गछ पाखरे एक देशी घीर दीप प्रचलन करंतु। एपरी करिबा द्वारा आपनक जीवन रे केबे भी धनर अभाव देखा देई न थाए। तेबे बंधु माने मोर एही वीडियोटी जदि आपण मानको भल लागि थाए तेबे वीडियो को लाइक करी चैनल को सब्सक्राइब करी नियंतु एवं कमेंट बॉक्स रे जय श्री विष्णु जय मां लक्ष्मी निश्चय लिखंतु।